सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के 3 गो सुपरस्टार और बॉलीवुड के एगो सुपरस्टार यानी पवन सिंह, दिनेश लाल यादव निरहुआ और प्रदीप आर पांडे चिंटू तीनों जना के फिल्म ईद पर रिलीज हो रहा बाटे। जी हाँ, बहुत बड़ खबर बाटे कि ईद के मौसम में खेसारी लाल यादव के कोनो फिल्म नहीं आवत। जी हाँ, खेसारी लाल यादव के फैंस लोग के बहुत ही दुख के सामना करे के बाटे कि अब की ईद के मौसम में उनको कोनो फिल्म नहीं आवत। इन्हें बॉलीवुड के सुपरस्टार सलमान खान के फिल्म ट्यूबलाइट ईद पर धमाल मचावे खातिर प्रिय सिनेमा घर वालों के 26 गृह में लागे जा रहा बाटे। लेकिन सूत्रों के मुताबिक खबर आ रहा बाटे कि खेसारी लाल के फैंस लोग के हो सकता कि खुशी के दिन देखे के मिल जाओ ईद पर। काहे कि उनकर फिल्म जौन विवादित फिल्म रहा जौन कौम के तरफ प्रचार होत रहा उ फिल्म जौन फिल्म के नाम रहे बाबरी मस्जिद, ओकर नाम बदल के ईद पर रिलीज होखे वाला बाटे। जी हाँ, न्यूज परफेक्ट नहीं खे रुआ लोग के हम बता दी, अभी भी स्पष्ट कर दी कि खबर आ रहा बा हो सके तो रिलीज हो सकता बाबरी मस्जिद ईद के मौके पर, लेकिन ओकर तैयारी चल रहा बा। काहे कि रुआ लोग को पता होगी चाहिए कि विवाद से घिरल फिल्म बाबरी मस्जिद के ट्रेलर बहुत पहले मार्केट में रिलीज कर देहल गई बाटे। रुआ लोग इहो पता होगी चाहिए कि ट्रेलर देखला के बाद बहुत लोग के आशा जागिर से फिल्म से, लेकिन तब तक फिल्म में अड़चन आ गई और फिल्म रिलीज ना हो पाई, जौना वजह से फिल्म पेंडिंग पड़ल बाटे। ओमे सेंसर बोर्ड के तरफ से लागल बाटे कि ये फिल्म के नाम बदल के रिलीज कर जाओ, तो हो सकता बाटे कि ईद पर रिलीज हो जाओ खेसारी लाल यादव के बाबरी मस्जिद। तो रुआ लोग भी देख सकता नहीं, साथे साथे चारों सुपरस्टार के फिल्म रिलीज हो जाई। लेकिन अभी तक की नज़र परफेक्ट नहीं है रुआ लोग को हम बताएं आगे न्यूज में। तब तक रुआ लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के जल्दी से जल्दी बेल आइकन दबा के सब्सक्राइब करिए।